संत गहिरा गुरु विश्वविद्यालय के प्रथम दीक्षांत समारोह महामहिम राज्यपाल के उपस्थिति म होइस संपन्न। टॉप करे विद्यार्थी मन ला गोल्ड मेडल अउ पीएचडी के उपाधि करे गइस प्रदान। जेल डीजी संजय पिल्ले शनिवार मंझनिया केंद्रीय जेल बिलासपुर पहुंच के करीब 1.5 घंटा तक करिस निरीक्षण। संचालित उद्योग अउ नवा बैरक जाके कैदी मन संग करिस बातचीत। जेल प्रशासन के कार्य म संतोष करिस व्यक्त। नेशनल फैमिली हेल्थ सर्वे की रिपोर्ट म आइस चौंकाए वाले रिपोर्ट। शराब अउ तंबाकू के सेवन म प्रदेश के महिला मन पूरा देश म बनाए हे अपन तीसरा स्थान। प्रदेश के राजधानी ला स्वच्छ रखे बर शुरू करे गइस नवा पहल। अब राजधानी के कार मन म डस्टबिन के रही अनिवार्यता। महापौर एजाज ढेबर राहगीर मन ला वितरित करिस कूड़ादान। बोर्ड के परीक्षा समाप्त होए के बाद अब पहली ले 8वीं कक्षा तक के छात्र मन के होही आकलन। 13 अप्रैल ले शुरू होके 29 अप्रैल तक आकलन करे के बाद 30 अप्रैल के परिणाम होही घोषित। बाढ़त गर्मी ल देखत हुए अब रायपुर समेत कई जिला म स्कूल के टाइमिंग म करे गइस बदलाव। जिला शिक्षा अधिकारी निर्देश करिस जारी। 29 मार्च ले नवा समय के अनुसार लगही कक्षा। ए हफ्ता पारा 38 से 41 तक पहुंचे के हे अनुमान। कोरबा म एक 17 बछर के किशोरी अपन पिता के कारण लगाइस फांसी। सुसाइड नोट म पिता द्वारा कुछ काम नइ करे जाए के कारण मां ऊपर पूरा जिम्मेदारी होए ले परेशानी के करे हे उल्लेख। होली के बाद से गायब जीजा अउ साली के जंगल भीतर अलग-अलग स्थान म मिलिस लाश। दूनों के फांसी म लटके लाश मिले ले उठत हे कई सवाल। लाश के कई दिन पुराना होए के हे आशंका। अउ बस्तर के माओवादी मन ला सतात हे यूक्रेन ऊपर करे गए हमला ले उपजे समस्या के चिंता। यूक्रेन ऊपर हमला करे ले महंगाई बाढ़े के बात कहत हमला बंद करे के कहिस बात। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।